जेन चंद सूरज के दिया जलावे, बरे तेल बिन बाती के। मुँह नइये तभो गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी के। खावे बिन चाँव, रेंगे बिन पाँव, सरी बुता करे बिन हाथ के। झन कहिबे भोरहम भैरा हे, सुन लेथे पातर कान के। नहीं भाई, तारा हा बाली करा बोले, तीसरा वो जगह कोनो नहीं रहिन, त राम कइसे जान डरिस होही? तो बिनु पद चले सुने बिनु काना, ये चौपाई के ये तुकबंदी हे, बोलत हों तेन। झन कहिबे भोरहम भैरा हे, सुन लेथे पातर कान के। भूखे जगाथे सबल भले, खवा के सुताथे पलना मा। दशरथ महाराज सही गोहरा, बेटा बन आही अंगना मा। मिलखी के मया जस पुतरी बर, दौड़े गौ माता बछरू बर। जस रोवै मियारी पठरू बर, तस रक्षक राम चराचर बर। लखन श्री रामचंद्र की जय। कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। तो माला पहिराए हे सुग्री ल भगवान राम, का के माला हे? तो जगह ल पहिली देख न भैया, न वो कस्बा में हे, न नगर में हे, न नगर पंचायत में हे, न ग्राम पंचायत में हे, न वो जिला पंचायत में हे, न तहसील में, न थाना में हे, न वो स्टेट में हे। जंगल में हे ग राम ह। काबर? स्पष्ट आदेश रहिसे, 14 साल तक के तोला न ककरो घर में जाना हे, न ककरो नगर में जाना हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हे हरे भगवान राम के रहे बसे के। त जंगल में हवय, त जंगल में हवय त का के माला मिलही उहाँ? जंगल में हवय त फूल के माला मिलही। ठीक हे, सीता ल का के माला पहिराए? एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। होगे, अउ सीतहि पहिराए प्रभु सादर, अउ बैठे फटिक शिला पर सुंदर। जंगल में सुग्री हे त ओला का के माला पहिराए हे? ए हरे, जइसे जइसे देश वइसे वइसे भेष। जइसे खाए अन्न वइसे बने मन, जइसे धरे संग वइसे चढ़े रंग। पहिली संगत, ओकर बाद रंगत, तेकर बाद पंगत। लखन श्री रामचंद्र की जय। संगत के बाद रंगत होथे, पंगत कम होथे। पंगत कम होथे, खाना कहाँ खाथे? भाई के नहीं खाए मन, काबर नहीं खाए? ओ तो नंगत कन पिए हे। साबर रामचंद्र की जय। नंगत कन पिए तेन खाही कहाँ? तो संग भल ते रंग भल, अइसे आय हो। हाँ, सज्जनों। अच्छा, अउ माला का, माला कोन ल पहिराए भगवान राम हा? तो अंगद ल घलो माला पहिराए, लेकिन ओला सोन के माला पहिनाए हे, अवधपुरी में पहिराए हे। अंतर हे, जगह के हिसाब से भगवान चलथे, सबकी मर्यादा ल ध्यान में राख के काम करथे। एकर सेती दुनिया भगवान राम ल मर्यादा पुरुषोत्तम राम के नाम से जानथे अउ दिल से मानथे। प्रेम से बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम की जय। अउ कितना सुंदर बात हे मानस प्रेमी सज्जनों, रामायण ह मर्यादित ग्रंथ हे अउ ये ह मर्यादित मंच हे अउ राम ह मर्यादा पुरुषोत्तम पुरुषोत्तम हे। तो मैं कथंव सब शब्द मन ल सुन सुन के, अनाउंसमेंट होथे उद्घोषक मन से, ये मर्यादित मंच हे, मानस मंच हे, हे ना? मर्यादित मंच के मर्यादा कायम रखते हुए आप गायन वादन करें। यही सब शब्द महूँ बोलथंव कि जब ये मर्यादित मंच हे, मर्यादित ग्रंथ हे, अउ आप सब महान आत्मा मन बैठ के श्रवण करत हव, तो आप सबके भी मर्यादा कायम रहना चाहिए। गायन भी मर्यादित हो, आपका वादन भी मर्यादित हो और आपका प्रवचन भी मर्यादित हो, और तब कहीं जाकर के मानस मंच की मर्यादा कायम रहेगी। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, आज माला पहिरे भगवान राम हा, अब तैं अलग चिन्हाबे, अलग दिखबे तैं, अलग दिखबे। अउ अच्छा, पहचान आदमी ला स्वयं के पहचान बनाना चाहिए, बना के रखना चाहिए। कलाकार अपन विश्वास मजबूत रखना चाहिए। एक मौलिक शैली होथे, ईश्वरी देन, ओमा कोई बनावटी नहीं रहे, ओला संभाले के आवश्यकता नहीं रहे, पूरा 5 हार्स पावर में भागथे। हाँ, दूसर के नकल करबे, हाँ, तो दूसर के नकल करबे ना तो तब ठीक थैया होही। बिगड़े झन, बिगड़े झन, तो वही तो होथे, बिगड़े झन, बिगड़े झन। लकर धकर के घानी, आधा तेल, आधा पानी। नकल बर।